चलिए आई बबुआ एक तरह के पूर्वक बेटा एकदम लांगर आंगर बेटा माई के लगे पहुंचल बा पूर्वक बेटा महतारी से कहले कि हे माई सार दे सरकार और महिमा अपार बा सच्चाई सुनिए हम रैया लोग दुनिया में सबसे पहले बाबा गणेश जी की पूजा होला वो काहे कि बाबा गणेश जी मंगल के दाता नहीं बाबा विघ्न के हरता है ना हो गणेश जी की पूजा काहे होला बगलिए में उनकर बाबू जी भोला जी कहीं उनकर पूजा ना होला और उनका से आगे कहना मत भैया कि अगर बाबूजी कलेक्टर हो तो बेटा के जज बने के चाहिए इहे में सफलता व नाम बा करम बना बउआ तो गणेश जी के आगे पूजा होला अभ्यास लोग तो इसे तो पहले तो उनकर बाबूजी इतना बात बोल के छोड़ दे तो वाल्मीकि भैया तो बहुत बात बनाई हन ऐसे तो व्यास लोग पहले कि उनका पूरा खानदान के पूजा होला लेकिन सच्चाई आगे पूजा होला उनकर पुत्र के ना हो लड़का कलेश के बाबा गणेश जी अरे जी हमारे सुनी भगवान की राम भैया की कृष्ण कन्हैया की सरस्वती जी मैया की आज के दुगोला देख भैया की आज के दुगोला सुन भैया की गांव के काली मैया की भोज कर भैया की रहे थी सुमिरन बनना हो गई का अब हमने को मनोरंजन खातिर गाना बजाना कर चल जाओ यही तरह लड़का कॉलेज के हे माई नयके में आल वाले बबुआ सरकारी लाई जा दो कैसे रेलिया वाला किया हो पिलना
के प्रेम रहल है। लड़कवा पीठ में कहत की जा जा जान भूला गए है, लेकिन हमर दिल लगल बा किनका से? ए बाबा हमार प्यार तहार प्यार इस समाज में उठे के चाहे जन बात हमर दिल लगल लड़का बोले के ए बाबा बोला पानी कलाकार के अपना अपना सेटिंग होला बबुआ, अपना अपना अंदाज होला। तो चलिए आई हमने के लड़का गणेश जी से लेके हे गणेश जी बाकी बबुआ केहू के पढ़े लिखे के मन करेला तो श्रद्धा से पीड़ा वाली माई के बोला दे लड़का कहलक आहो बाई बोली भैया शांति से सुमरन चीज है, अस्थाई से गाले हो वही पर बबुआ गाई बजाई लेकिन ये सुकट बना कि दुआरी के करा जाई हे माई लड़का लोग समझा तो कहले दुआरी के करा जाई लड़का सुनले बानी और हम सुनले बानी की रोगा जाने हैं तो स्वामी तुलसी बाबा कहने बबुआ कि उल्टा नाम जपो जग जाना वाल्मीकि में ब्रह्म के समाना हे माई ऐसा पूर्वक करिया रहे कि चचा जी जौने गाड़ी पर बैठल रहे ओसे करिया के काटत रहे कभी मानी और कृपा हो तो कालिदास के नाम से लोग जाने लागल वाल्मीकि जी डाकू रहे उनका नाम से लोग जाने लगल हे मैया तो सब चाहे कृपा बा यही तरह लेकर लोग बात जो डांसा लगा के बैठल हे माँ घर में नैया बा एकरा के पार करे के पड़े तोहरे के हे माँ बाकी हे माई जीरो से हीरे माई जीरो से हीरे माई कतला जेकरा पर अब कृपा भैलू जीरो रहल हीरो हो गए सारी लाल लौटा रहे राम कृपा भैल तो हीरो हो गए सभा के बीच में
भैया जी को आहो चरण के पुजारी भैया जी को चरण के पुजारी के करा जा